आज एजा एगो चीज़ देखाव कर रहा था कि एजा के यूनिवर्सिटी जन वेलिंगटन के विक्टोरिया यूनिवर्सिटी बा ओकर ग्रेजुएशन सेरेमनी होता। तो जेंगा लोग एजा बीए करेला चाहे बीएससी करेला जितना भी ग्रेजुएशन के डिग्री लेला ओकर एजा एगो प्रॉपर जुलूस निकालल जाला। और जुलूस एजा के लड़का निकाले लें तो बैक पाइप पर देखी कितना बढ़िया से एजा के मनावल जाला। तो एजा पढ़ला के बहुत महत्व बा और जैसे हमनियों किया बा, लेकिन ओकर सेलिब्रेशन से एजा सबसे बढ़िया होला। देखिए सारा विक्टोरिया यूनिवर्सिटी के स्टूडेंट हमें आगे वाला तो नहीं लागत। गोल्ड मेडलिस्ट लड़का बाड़े चांसलर जितना भी गोल्ड मेडलिस्ट सारा गोल्ड मेडलिस्ट। गाइस कांग्रेचुलेशंस। सारा गुड गोल्ड मेडलिस्ट परफॉर्मर एकेडमिक परफॉर्मेंस बढ़िया से बढ़िया लोग के होला। वो सारा लोग के लड़का बने सारा स्टूडेंट्स सारा जितना भी फैमिली मेम्बर्स भी बड़े सब लोग इनकरेजमेंट खातिर आयल बड़े अपन अपन। देखिए बिजनेस एंड गवर्नमेंट MBA वाला लोग एजा से हमू पढ़ाई कैले बने MBA ग्रुप खातिर। लेकिन सारा MBA ग्रेजुएशन के लड़का बड़े। सो इमोशनल मोमेंट लड़कन खातिर आफ्टर इतना एक गोल्ड मेडलिस्ट सारे जितना मेहनत कैला के बाद आफ्टर ऑल ग्रेजुएशन का अचीवमेंट तो बहुत बढ़िया। हर के हम भी पार्टिसिपेट करें जब हम अपन MBA कंप्लीट कर रहनी था। फैमिली मेम्बर आयल बने और सब एक दूसरे के चीयर कर रहा बने। इट्स अचीवमेंट। हम यहाँ पे ग्रेजुएशन कैल सब लड़कन खातिर बहुत बड़ा बात है। जौन भी है हेल्थ के आर्किटेक्चर के जितना भी डिपार्टमेंट के सबसे बड़ा बात है हर एक डिपार्टमेंट के एक अलग अलग ग्रुप बा और उन लोग के पूरा जुलूस बा। मिनिस्टर आर्किटेक्चर एंड डिज़ाइन के तो विक्टोरिया के जितना भी डिपार्टमेंट बा वो सब के अलग अलग ग्रुप बा और पूरा ग्रुप के साथ अपन जुलूस निकाले। तो जितना भी लड़का मेहनत के लिए बड़े पास के लिए बड़े वो लोग के सब लोग के जुलूस हो रहा बा। चलिए तो बस एजा हम एगो पूरा पिक्चर दिखा देते नहीं और लगभग ना हुई तो कम से कम 4-5 हज़ार लोग ग्रेजुएशन आज करते पूरा विक्टोरिया यूनिवर्सिटी के वेलिंगटन वन ऑफ द रिनाउंड यूनिवर्सिटी न्यूजीलैंड में टॉप परफॉर्मिंग यूनिवर्सिटीज़ जौन सबसे ज़्यादा यूनिवर्सिटीज़ पॉपुलर यूनिवर्सिटीज़ बाड़ी सन ऑकलैंड यूनिवर्सिटी कैंटरबरी यूनिवर्सिटी जो क्राइस्ट चर्च में बा ऑकलैंड यूनिवर्सिटी ऑकलैंड में बा डुनेडिन यूनिवर्सिटी ओटागो यूनिवर्सिटी डुनेडिन में बा और वेलिंगटन यूनिवर्सिटी वेलिंगटन में बा। ये सारा लड़का परफॉर्मर बाड़े अपन पूरा और बैंड साथे जा रहा बा। क्या समझ लो कि ऐसा नहीं हुई जितना भी लड़का ग्रेजुएशन पढ़े एगो सीख ही बा कि हमनी के परिवार में भी अगर लड़का ग्रेजुएशन करत करें तो यही हिसाब से सेलिब्रेशन होके के चाहिए। हमनी के यहाँ मोस्टली ज़्यादा प्रेशर दे देनी जा लड़कन पे कि ना तो हम लोग के करे के बा। अरे हम एग्री करतनी कि इन्वायरमेंट भी वैसा नहीं बा, लेकिन बेस्ट पार्टी बा कि जब लड़का ग्रेजुएशन होके तो माई बाबूजी के जरूर जाए के चाहिए। ओकरा खातिर बहुत मायने राखेला। देखी एजा से वो सीख सकतनी कि एजा 4 से 5 हज़ार लड़के रोड पर गए सरकार एक खातिर व्यवस्था दिली जुलूस खातिर तो अपन इमोशनल जुलूस ले सकता रहो पार्टिसिपेट करिए। शाम के का होई कि जब कन्वोकेशन होई सारा कन्वोकेशन पार्टी में लिए पार्टिसिपेट करिए। तो ठीक बा जी, चलिए होप रहो लोग के अच्छा लगल। इहो एजा के एगो वेलिंगटन के एगो और कोनो भी एजा न्यूजीलैंड के एगो कल्चर बा
ये ग्रेजुएशन सेरेमनी सेलिब्रेट कइल जाला। तो होप रउआ लोग के अच्छा लागल होई। बहुत भीड़ बा, पूरी फैमिली बा, साथ में ट्रैफिक रहल ह। तो ठीक बा, एइजा हम अपन बंद कर देनी। प्रणाम सभी लोग के।